ओम शांति। अॼु जी मिली तारीख़ आहे 10/1/2026। अॼु मिठा मिठा बाप दादा चवनि था, मीठे मीठे ॿार, तव्हांजी यादि जी यात्रा बिल्कुलु ई गुप्त आहे। तव्हां ॿार हाणे मुक्तिधाम में वञण जी यात्रा करो था न। प्रश्न: स्थूल वतन वासी व सूक्ष्म वतन वासी फ़रिश्ता ठहिण जो पुरुषार्थ छा आहे? सूक्ष्म वतन वासी फ़रिश्तो स्थूल वतन वासी सां सूक्ष्म वतन वासी फ़रिश्तो ठहिण जो पुरुषार्थ छा आहे? सूक्ष्म वतन वासी फ़रिश्तो ठहिणो आहे त रूहानी सर्विस में हड्डी हड्डी स्वाहा करो। बिना हड्डी स्वाहा किए फ़रिश्तो ठही न सघंदा। छो जी फ़रिश्तो बग़ैर हड्डी मांस जो हूंदो आहे। फ़रिश्तो बग़ैर हड्डी मांस जो हूंदो आहे। हिन बेहद जी सेवा सां ददीची ऋषि तरह हड्डी हड्डी लॻाइणी आहे, तॾहिं व्यक्त खां अव्यक्त ठहींदा। हिन बेहद जी सर्विस में हड्डी हड्डी लॻाइणी आहे, तॾहिं व्यक्त खां अव्यक्त थींदा। गीता धीरज दर मनवा। ओम शांति। ॿारनि खे हिन गीत सां इशारो मिलियो कि धीरज धरो। ॿार ॼाणंदा आहिनि असां श्रीमत ते पुरुषार्थ था करूं ऐं ॼाणंदा आहियूं कि असां हिन गुप्त योग जी यात्रा ते आहियूं। उहा यात्रा पंहिंजे समय ते पूरी थियणी आहे। मुख्य आहे ही इहा यात्रा जेके तव्हांजे सवाइ ॿियो कोई न ॼाणंदा आहिनि। यात्रा ते वञणो ज़रूरु आहे। वठी वञण वारो बि पंडो खपे न। इन जो नाम बि रखियो आहे पांडव सेना। हाणे यात्रा ते आहियो। स्थूल लड़ाई जी हिते कोई ॻाल्हि कोन्हे। हर हिकु ॻाल्हि गुप्त आहे। यात्रा बि ॾाढी गुप्त आहे। शास्त्रनि में बि बाबा सम्झाईंदा आहिनि, मूंखे यादि करो त मूं वटि अची पहुचंदव। इहा यात्रा त थी न। बाबा सभु शास्त्रनि जो सार ॿुधाईंदा आहिनि। प्रैक्टिकल में एक्ट में लाहींदा आहिनि। प्रैक्टिकल में एक्ट में ईंदा आहिनि। असां आत्माउनि खे यात्रा ते वञिणो आहे पंहिंजे निर्वाण धाम। वीचार करो त सम्झी सघंदा आहियो, इहा मुक्तिधाम जी सची यात्रा आहे। सभु सम्झंदा आहिनि असां मुक्तिधाम में जंहिं समय सभु सम्झंदा आहिनि असां मुक्तिधाम में वञूं। इहा यात्रा करण जे लाइ कोई मुक्तिधाम जो रास्तो ॿुधाए, परंतु बाबा त पंहिंजे समय ते आप ई ईंदा आहिनि, है न। जंहिं समय की कोई ॼाणंदो न आहे, बाप अची करे सम्झाईंदा आहिनि त ॿारनि खे निश्चय थींदो आहे। बराबरि इहा सची यात्रा आहे न जो ॻायल आहे। भॻवानु इहा यात्रा सिखाई। मनमना भव मध्याजी भव। मनमना भव मध्याजी भव। इहे अक्षर बि तव्हांजे कम में ॾाढा आहिनि। सिर्फ़ु कंहिं चयो इहे भूल करे छॾी आहे। चईंदा आहिनि देह सही देह जे सभु संबंधनि खे भुलिजी वञो। इन्हनि खे ब्रह्मा खे बि देह आहे न। इन्हनि खे बि सम्झाइण वारो ॿियो आहे जंहिंखे पंहिंजी देह न आहे। उहो बाप आहे विचित्र। उन्हनि खे कोई चित्र न आहे। ॿियो त सभिनि जा चित्र आहिनि। सॼी दुनिया चित्रशाला आहे। विचित्र ऐं चित्र अर्थात जीव ऐं आत्मा जो इहो मनुष्य स्वरूप ठहियलु आहे न, है न, त उहो बाप विचित्र आहे। सम्झाईंदा आहिनि मूंखे हिन चित्र जो आधार वठिणो पवंदो आहे। बराबरि शास्त्रनि में आहे। भॻवानु चयो हुयो महाभारत लड़ाई बि लॻी हुई। राजयोग बि सेखारींदा हुया। ज़रूरु राजा जी स्थापना थी हूंदी न। हाणे त राजा ई न आहे। राजयोग भॻवानु ई अची करे सेखारींदा आहिनि नई दुनिया जे लाइ। छो जे विनाश त साम्हूं बीठो ई आहे। सम्झाइबो आहे अहिड़ो ईअं थियो हुयो जबकि स्वर्ग जी स्थापना थी हुई। इहे लक्ष्मी नारायण जो राज जी स्थापना थियो हुयो न। हाणे तव्हांजी ॿुधी में आहे सतयुग हुयो, हाणे कलयुग आहे। पोइ बाबा उहे ई ॻाल्हियूं सम्झाईंदा आहिनि। ईअं कोई चई न सघे कि मां परमधाम खां आयो आहियां तव्हांखे वापसि वठी वञण लाइ। ईअं कोई चईंदो आहे?
ये त बाबा ई अची करे चईंदा आहिनि की मां आयो आहियां तव्हां सभिनि खे वापसि वठी वञण लाइ। पर परम पिता परमात्मा ई चई सघंदा आहिनि ब्रह्मा द्वारा, ॿियो कंहिं द्वारा बि चई न सघंदा। सूक्ष्म वतन में आहे ई ब्रह्मा विष्णु शंकर। ब्रह्मा जे लाइ बि सम्झाइबो आहे कि उहा अव्यक्त ऐं इहो आहे व्यक्त। तव्हां हाणे फ़रिश्ता ठहींदा आहियो। फ़रिश्ता स्थूल वतन में न हूंदा आहिनि। फ़रिश्तनि खे हड्डी मांस न हूंदो आहे। हिते हिन रूहानी सर्विस में हड्डी आदि सभु ख़लास करे छॾींदा आहिनि, पोइ फ़रिश्ता ठही वेंदा आहिनि। हाणे त हड्डी आहे न, हाणे त हड्डी आहे। इहे बि लिखियलु आहे न, पंहिंजी हड्डियूं बि सर्विस ते ॾेई छॾियूं। गोया पंहिंजी हड्डियूं ख़लास कंदा आहिनि। स्थूल वतन खां सूक्ष्म वतन वासी ठहिणो आहे। हिते असां हड्डी ॾेई करे सूक्ष्म ठही वेंदा आहियूं। हिन सर्विस में सभु कुझु स्वाहा करिणो आहे। यादि में रहंदे रहंदे असां फ़रिश्ता ठही वेंदासीं। इहे बि ॻायल आहे न, मिरुआ मौत मलुक जो शिकार। मलुक फ़रिश्ते खे चइबो आहे। तव्हां मनुष्य खां फ़रिश्ता ठहींदा आहियो। तव्हांखे देवता न चई सघंदा आहियूं, है न, तव्हांखे देवता न चई सघंदा आहियूं। हिते तव्हांखे शरीर आहे न। सूक्ष्म वतन जो वर्णन हाणे ई थींदो आहे, है न। त बाबा चवंदा आहिनि यादि में रहंदे रहंदे असां फ़रिश्तो ठही वेंदासीं। ॻायल बि आहे, इहे बि ॻायन आहे, मिरुआ मौत मलुक जो शिकार। मलुक फ़रिश्ते खे चइबो आहे। तव्हां मनुष्य खां फ़रिश्ता ठहींदा आहियो। तव्हांखे देवता न चईंदासीं। हिते त तव्हांखे शरीर आहे न। सूक्ष्म वतन जो वर्णन हाणे ई थींदो आहे। सूक्ष्म वतन जो वर्णन हाणे ई थींदो आहे। योग में रही पोइ फ़रिश्ता ठही वेंदा आहिनि। पिछाड़ी में तव्हां फ़रिश्ता ठही वेंदा। तव्हांखे सभु साक्षात्कार थींदो ऐं ख़ुशी बि थींदी। मनुष्य त सभु काल जो शिकार थी वेंदा आहिनि। तव्हां में बि जो महावीर आहिनि उहे अडोल रहंदा। बाक़ी छा थींदो रहंदो। मतिलबु मनुष्य अकाले मृत्यु थींदी ऐं असां ख़ुशी सां पंहिंजो शरीर छॾींदासीं, है न। बाबा चवनि था बाक़ी छा थींदो रहंदो। विनाश जी सीन त थियणी आहे। अर्जुन खे विनाश जो साक्षात्कार थियो। हिकु अर्जुन जी ॻाल्हि न आहे, तव्हां ॿारनि खे बि विनाश ऐं स्थापना जो साक्षात्कार थींदो आहे न, है न। पहिरियों बाबा खे बि विनाश जो साक्षात्कार थियो। हुन समय ज्ञान त कुझु न हुयो। ॾिठो सृष्टि जो विनाश थो थिए, पोइ चतुर्भुज जो साक्षात्कार थियो। सम्झणु लॻी आहे इहा त सुठो आहे। विनाश खां पोइ असां विश्व जा मालिक ठहींदा आहियूं त ख़ुशी अची वई न। हाणे इहा दुनिया न ॼाणदी आहे कि विनाश त सुठो आहे। पीस जे लाइ प्रयत्न कंदा आहिनि, परंतु आख़िरी विनाश त थियणो ई आहे न। यादि कंदे कंदे पतित पावन, यादि कंदा आहियो न पतित पावन, त बाबा ईंदा ज़रूरु आहिनि। अची करे असांखे पावन दुनिया स्थापना कंदा आहिनि, जंहिंमें असां राज ई कंदासीं। इहे त सुठो आहे न। पतित पावन खे छो यादि कंदा आहिनि, छो जी हिन समय दुखी आहिनि न। पावन दुनिया में देवता, पतित दुनिया में देवता आहियूं पैर बि न रखी सघंदा आहिनि। त ज़रूरु पतित दुनिया जो विनाश थियणो खपे। ॻायल बि आहे महाविनाश थियो हुयो। हुन खां पोइ छा थींदो आहे, हिकु धर्म जी स्थापना। सो त ईअं थींदो न। हितां खां राजयोग सिखंदमि। विनाश थींदो आहे, बाक़ी भारत में केरु बचंदो, है न। सभु कुझु विनाश थी वेंदो, बाक़ी भारत में केरु बचंदो। जो राजयोग सिखंदा आहिनि, नॉलेज ॾींदा आहिनि, उहे ई बचंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि कुझु रावण राज्य जा बचंदा, कुझु राम राज्य जा बचंदा। छो जी दुनिया, नई दुनिया ठाहिणी आहे न, त थोरा बचंदा। प्रलय न थींदी, है न। विनाश त सभिनि जो थियणो आहे। हिन में डिॼण जी ॻाल्हि न आहे। पतित पावन खे सॾु कंदा आहिनि, जबकि उहे ईंदा आहिनि त ख़ुशी थियणी खपे न। बाबा चईंदा आहिनि विकारनि में न वञो, इन विकारनि ते जीत पायो। व बाबा खे दान ॾियो त छूटे ग्रहण।
भारत जो ग्रहण छूटंदो ज़रूरु आहे। भारत जो ग्रहण छूटंदो ज़रूरु आहे। कारे खां गोरो ठहिणो आहे न। सप्तक में पवित्र देवता हुया, उहे ज़रूरु हिते ई ठहिया हूंदा न। तव्हां ॼाणंदा आहियो असां श्रीमत ते निर्विकारी ठहींदा आहियूं। भॻवान वाच्य इहा गुप्त आहे। श्रीमत ते हली करे तव्हां बादशाही पाईंदा आहियो। बाबा चईंदा आहिनि तव्हांखे नर सां नारायण ठहिणो, सेकेंड में राजा ई मिली सघंदी आहे। शुरू में बच्चियूं 4-5 ॾींहं बि वञी करे वैकुंठ में रहंदियूं हुयूं। शिव बाबा अची करे ॿारनि खे वैकुंठ जो बि साक्षात्कार कराईंदा आहिनि। देवताऊं ईंदा हुया केतिरा मान शान सां, त ॿारनि खे दिलि अंदरि लॻंदो आहे। बराबरि गुप्त वेश में अचण वारो बाबा असांखे सम्झाइनि था, है न। बराबरि गुप्त वेश में जो बाबा आया आहिनि उहे असांखे सम्झाइनि था। ब्रह्मा तन में ईंदा आहिनि। ब्रह्मा जो तन त हिते खपे न। प्रजापिता ब्रह्मा द्वारा स्थापना। बाबा सम्झायो आहे कोई बि ईंदा आहिनि त उन्हनि सां पुछो कंहिं वटि ईंदा आहियो, ॿी कंहिं वटि आया आहियो। अच्छा, ब्रह्मा जो नाम कॾहिं ॿुधियो आहे? प्रजापिता ब्रह्मा त हूंदा न। प्रजापिता ब्रह्मा त आहिनि। असां सभु उन्हनि जा अची करे ठहिया आहियूं। ज़रूरु अॻियां बि ठहिया हुया। ब्रह्मा द्वारा स्थापना त साथ में ब्राह्मण बि खपनि। बाप ब्रह्मा द्वारा कंहिंखे सम्झाईंदा आहिनि, शूद्रनि खे त न सम्झाईंदा न। इहे ब्रह्मा मुख वंशावली ब्राह्मण आहिनि। शिव बाबा ब्रह्मा द्वारा असांखे पंहिंजो ठातो अथई। शिव बाबा ब्रह्मा द्वारा असांखे पंहिंजो ठाहींदा आहिनि। ब्रह्मा कुमार कुमारियूं केतिरा ढेर आहिनि, केतिरा सेंटर्स आहिनि। सभिनि में ब्रह्मा कुमारियूं पढ़ाईंदियूं आहिनि। हिते असांखे दादे जो वरसो मिलंदो आहे। भॻवान वाच्य तव्हांखे राजयोग सेखारींदो आहे। उहो निराकार हुजण जे कारण शरीर में अची करे असांखे नॉलेज ॿुधाईंदा आहिनि। प्रजापिता ब्रह्मा जा त सभु ॿार हूंदा। असां प्रजापिता ब्रह्मा कुमार कुमारियूं आहियूं। शिव बाबा आहे असांजो ॾाॾो। उन्हनि असांखे एडॉप्ट कयो। तव्हां ॼाणंदा आहियो असां ॾाॾे खां पढ़ूं था ब्रह्मा द्वारा। इहे लक्ष्मी नारायण ॿई आहिनि स्वर्ग जा मालिक। भॻवान त हिकु ऊच ते ऊच ई निराकार आहे। ॿारनि खे धारणा ॾाढी सुठी हुजणी खपे। ॿारनि खे धारणा ॾाढी सुठी हुजणी खपे। पहिरियों सम्झायो 2 बाप आहिनि भक्ति मार्ग में। स्वर्ग में आहे हिकु बाप। पालौकिक बाप द्वारा बादशाही मिली वई, पोइ यादि छो कंदासीं। दुख आहे न जो यादि करिणो पए, है न। दुख आहे ई न जो यादि करिणो पए। ॻाईंदा आहिनि दुख हरता सुख करता, है न। ॻाईंदा आहिनि दुख हरता सुख करता। उहा कॾहिं जी ॻाल्हि आहे जो पास्ट थी वेंदो आहे, हुनजो गायन थींदो आहे न। महिमा हिकु जी आहे। उहे हिकु पापी अची करे पतितनि खे पावन ठाहींदा आहिनि। मनुष्य थोरी सम्झंदा आहिनि। उहे त पास्ट जी कथा वेही लिखंदा आहिनि। जो हाणे सम्झंदा आहियो बराबरि बाबा असांखे राजयोग सेखारियो हुई, जंहिंसां असांखे बादशाही मिली हुई। 84 जो चकर लॻायो न। हाणे पोइ असां पढ़ूं था, पोइ 21 जन्म असां राज ई कंदासीं। अहिड़ो देवता ठहींदासीं। ईअं कल्प पहिरियों बि ठहिया हुया। सम्झण में आयो न। असां पूरा 84 जो चकर लॻायो। हाणे पोइ सत्य त्रेता में वेंदासीं। तॾहिं त बाबा पुछंदा आहिनि अॻियां केतिरा बार मिलिया आहियो। ये प्रैक्टिकल ॻाल्हि आहे न। नयो बि कोई ॿुधे त सम्झदा 84 जो चकर त ज़रूरु आहे। जो पहिरियों वारा हूंदा उन्हनि जो ई पूरो चकर थियो हूंदो न। बुद्धि सां कमु वठिणो आहे। हिन मकान में, हिन ड्रेस में बाबा तव्हां सां अनेक बार असां मिलंदा आहियूं ऐं मिलंदा ई रहंदासीं। पर
खां पावन, पावन खां पतित थींदा ई आया आहियूं। कोई चीज़ सदैव नई ही रहे इहा त थी न सघंदी आहे न, पुराणी ज़रूरु थींदी आहे। हर चीज़ सतो रजो में तमो में ईंदी आहे। हाणे तव्हां ॿार ॼाणंदा आहियो नई दुनिया अचे थी, उनखे स्वर्ग चइबो आहे, इहे नर्क आहे, उहा पावन दुनिया। ॾाढा पुकारंदा आहिनि, हे पतित पावन असांखे अची करे पावन ठाहियो। शरीर दुख जास्ती थींदो आहे न, परंतु उहे सम्झंदा न आहिनि की असां पूज्य हुयासीं, पोइ असां पुजारी ठहिया आहियूं। द्वापर में पुजारी ठहिया आहियूं न। अनेक धर्म थींदा आया आहिनि, बराबरि पतित खां पावन, पावन खां पतित थींदा आया आहिनि, है न। अनेक धर्म थी विया। हाणे पतित खां पावन, पावन खां पतित थियणो ई आहे। भारत जे मथां ई सॼो खेल आहे। तव्हां ॿार हाणे स्मृति आई की हाणे त शिव जयंती मल्हाईंदा आहियो, बाक़ी ॿियो कोई शिव खे ॼाणंदो ई न आहे। असां ॼाणंदा आहियूं, बराबरि असांखे राजयोग शिव बाबा सिखलाईंदा आहिनि। ब्रह्मा द्वारा स्वर्ग जी स्थापना थिए थी, ज़रूरु जो सिखंदा, स्थापना कंदा, उहो ई पोइ राज्य भाग्य पाईंदा न। असां चईंदा आहियूं, बराबरि असां कल्प बाबा सां इहे राजयोग सिखिया आहियूं। बाबा सम्झायो आहे, हाणे इहे 84 जन्मनि जो चक्कर पूरो थी वियो, पोइ नयो चक्कर लॻाइणो आहे। चक्र खे त ॼाणणो ई आहे न। भल चित्र न बि हुजनि त बि सम्झाए सघंदा, इहे त बिल्कुलु सहज आहे। बराबरि भारत स्वर्ग हुयो, हाणे नर्क आहे। सिर्फ़ु उहे माण्हू सम्झंदा आहिनि कलयुग जो नंढो ॿार आहे। तव्हां चईंदा आहियो इहे त कलयुग जो अंत आहे, चक्र पूरो थींदो आहे न। काथे उहे चईंदा आहिनि की अञा त समय आहे, असां त चऊं था कलयुग पूरो थी वियो। बाबा सम्झाईंदा आहिनि, मां ईंदो आहे पतित खे पावन ठाहिणु। तव्हां ॼाणंदा आहियो असांखे पावन दुनिया में वञिणो आहे न। तव्हां मुक्तिधाम, जीवन मुक्तिधाम, शांतिधाम, सुखधाम ऐं दुखधाम खे बि सम्झंदा आहियो, परंतु तक़दीर में न त पोइ इहे ख़्यालु न कंदा आहियो की छो न असां सुखधाम में वञूं। बराबरि असां आत्माउनि जो घर उहा शांतिधाम आहे। हुते आत्मा खे ऑर्गन्स न हुजण जे कारण कुझु ॻाल्हाईंदी न आहे। शांती हुते सभिनि खे मिलंदी आहे। सतयुग में हिकु धर्म आहे, इहे अनादि अविनाशी वर्ल्ड ड्रामा आहे जो चकर लॻाईंदो ई रहंदो आहे। आत्मा कॾहिं विनाश न थींदी आहे। शांतिधाम में बि थोरो समय ठहिरणो पए, इहा ॾाढी सम्झ जी ॻाल्हि आहे। कलयुग आहे दुखधाम, केतिरा अनेक धर्म आहिनि, केतिरा हंगामा आहिनि। जॾहिं बिल्कुलु दुखधाम थींदो आहे तॾहिं बाबा ईंदा आहिनि। दुखधाम खां पोइ सुखधाम, शांतिधाम में असां वेंदा आहियूं, सुखधाम में ईंदा आहियूं, पोइ दुखधाम ठहींदो आहे। सतयुग में संपूर्ण निर्विकारी, हिते संपूर्ण विकारी आहिनि। इहे सम्झाइणु ॾाढो सहज आहे, हिमत खपे, किथे बि वञी करे सम्झायो। इहे बि लिखियलु आहे, हनुमान सत्संग में पुठियां जूतियुनि ते वञी करे वेठो त महावीर थी वियो न। उहा किथे बि वञी करे युक्ति सां ॿुधंदो, ॾिसंदो छा ॻाल्हाईंदा आहिनि। तव्हां ड्रेस बदिली करे किथे बि वञी सघंदा आहियो उन्हनि जो कल्याण करणु। बाबा बि गुप्त वेश में तव्हांजो कल्याण करनि था। मंदरनि में किथे बि निमंत्रण मिलंदो आहे त वञी करे सम्झाइणो आहे। दिन प्रतिदिन तव्हां होशियारु थींदा वेंदा आहियो, सभिनि खे बाबा जो परिचय त ॾियणो ई आहे। ट्रायल करणी हूंदी आहे, इहे त ॻायल आहे न। पिछाड़ी में सन्यायूं राजा ऐं आदि ईंदा। राजा जनक जो सेकेंड में जीवन मुक्ति मिली, उहो पोइ अची करे त्रेता में अनुजनक ठहियो। अच्छा, मीठी मीठी सिकी लॾे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य साथ, पहिरीं श्रीमत ते विशेष अटेंशन ॾेई फाउंडेशन खे मज़बूत ठाहिण वारा सहजयोगी ठहो। बाप दादा जी नंबर 1 श्रीमत आहे कि पंहिंजे खे आत्मा सम्झी बाबा खे यादि करो।
यदि कोई आत्मा जे बजाय पंहिंजे खे साधारण शरीरधारी सम्झंदा आहिनि त याद टिकी न सघंदी आहे, है न। यदि कोई पंहिंजे खे साधारण शरीरधारी सम्झंदा आहिनि त याद टिकी न सघंदी आहे। वैसे बि कोई ॿ चीज़ खे जॾहिं जोड़ो तॾहिं पहिरियों समान तॾहिं त पहिरीं समान ठाहींदा आहिनि न। जोड़बो आहे त पहिरियों समान ठाहींदा आहिनि। ईअं ई आत्मा सम्झी करे यादि करो त यादि सहज थी वेंदी। ये श्रीमत ही मुख्य फाउंडेशन आहे। हिन ॻाल्हि ते बार बार अटेंशन ॾियो त सहज योगी ठही वेंदव। स्लोगन आहे कर्म आत्मा जो दर्शन कराइण वारो दर्पण आहे। हिन करे कर्म द्वारा शक्ति स्वरूप खे प्रत्यक्ष करो। पंहिंजे कर्मनि द्वारा शक्ति स्वरूप खे प्रत्यक्ष करो। अव्यक्त इशारो आहे। ब्रह्मण सुफरिश्तो अर्थात जीवन मुक्त, जीवन बंद न देह जो बंधन, न देह जे संबंध, न देह जे पदार्थ। अगरि पंहिंजी देह जो लगाव ख़त्म कयो त देह जे संबंध, पदार्थ या बंधन आपे ई ख़त्म थी वेंदा। जॾहिं असांजी देह ई न आहे त मां आत्मा आहियां त ऑटोमेटिकली आत्मिक संबंध में ईंदासीं त सभु बंधन खला। ईअं न कोशिशि कंदासीं। कोशिशि शब्द सिद्ध कंदो आहे कि पुराणी दुनिया जी कशिश आहे। हिन करे कोशिशि शब्द समाप्त करो, देह भान खे छॾो। कोशिशि शब्द समाप्त करो, देह भान खे छॾो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।